जय जोहार संगवारी हो, आज हमन बात करबो धनेश साहू और काका बड़े पर्दा में बहुत जल्द नजर आए वाला है का, अथवा हमन बात करबो एमन के 30 सेकंड के वीडियो शूट करे में कितना पैसा तक खर्चा लगथे, और साथ ही साथ हमन बात करबो एमन कौन गांव और कौन सा जिला के रहइया हवय। और हमन बात करबो धनेश साहू और काका सोशल मीडिया में इतना जल्दी सफलता कैसे हासिल कर लीन। तो आवा जानथन पूरा बात। मैं हूं सीजी की खबरी। अगर आप मन के ऐसे दिलचस्प और इंटरेस्टिंग वीडियो देखना है छोली यूट्यूब में छत्तीसगढ़ के बारे में, तो सीजी की खबरी चैनल में वीडियो देखते रहा और साथ ही साथ आप मन के वीडियो पसंद आथे तो लाइक भी कर देवा, काबर कि आप मन के डेली के डेली ऐसे ही नवा नवा वीडियो मिलते रहेल। तो चला बढ़थन हमन खबर के तरफ। धनेश साहू और काका एला हर कोई जानथई, काबर कि एमन यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनाथई, जेकर सेती हमर छत्तीसगढ़ में काफी ज्यादा पॉपुलर और चर्चित हो चुकिन है। और साथ ही साथ हमन के खबर मिलिस है धनेश साहू और काका बड़े पर्दा सिनेमा घर में बहुत जल्द नजर आए वाला है। आखिर ओमन कर का फिल्म अवैया है, ये बात ला तो मैं नहीं जानत हूँ, अतेक बात कर खुलासा नहीं कर पाइन है, लेकिन ओमन नजर बहुत जल्दी आही हमन के बड़े पर्दा में। तो ये बात ला खुद मैं नहीं कहत हूँ, एला काका हर बोलिस है, यानी धनेश साहू के साथ आप मन के एक झन बुजुर्ग इंसान दिखेल, ओला काका के नाम से पूरा छत्तीसगढ़ के इंसान मन जानथई, यानी ओमन बहुत ज्यादा पॉपुलर और चर्चित हो चुकिन है सोशल मीडिया के जरिए। तो काका हर बताइस है इंटरव्यू के दौरान कि ओमन धनेश साहू सन कैसे मिले रहिन और ओमन वीडियो के स्क्रिप्ट सब कैसे लिखथे, तो पूरा बात कर खुलासा करिस है। आप मन भी देख लो छोटा सा वीडियो क्लिप के झलक। काका, का बोलना चाहत हो? इतना ज्यादा छत्तीसगढ़ के जनता मन अपन मया दुलार देवत हे, एक भूपेश बघेल रहिस, दूसरा आप मन फेमस होगे, चक्कर का हे? मोर क्षेत्र है, अगर मोला पहचानत होही तो छत्तीसगढ़ के मोला दूसरा काका जानथे। आप मन अगर कहिहा तो दूसरा काका ले मैं तीसरा काका नहीं बने, दूसरा काका बढ़िया में। अच्छा। काबर? अगर पहचानत होही, पहचान डारत होही कि मतलब मैं कौन क्षेत्र के आदमी हूँ। अच्छा। हैं? और ये आए हैं जो मोला अभी बात करत हे। रायपुर से आए भैया, हम रायपुर से आए भाठा गांव से। रायपुर से, बहुत बढ़िया। हाँ। मैं उरकुरा में यहाँ भी, और मोर क्षेत्र के आदमी तो देखत होही तो देख डारत होही। संगवारी हो, कौन क्षेत्र के आदमी तेला कमेंट करके जरूर बतावा, ठीक है ना? और एखर मन से आप मन समय बिताए कि नहीं बिताए, दोस्ती यारी रहिसे, का रहिसे, कैसे रहिसे, तेनो बतावा, ठीक है ना? बहुत बड़ा अपन समय के प्रतिष्ठित आर्टिस्ट है भैया, समझ गए, अभी के नो है, बहुत पहले का आर्टिस्ट है भैया। सुने रहेन कि आप मन एखर से पहले रंगमंच के कार्यक्रम करत रहे। हाँ, बहुत कार्यक्रम करे हैं रंगमंच के। अच्छा। कोरबा पार्टी में भी रहे हूँ, हैं, कसडोल पार्टी में भी रहे हूँ, और गांव के नाम तो नहीं बताऊँ। अच्छा, सही बात। हाँ। ना भाई, गांव के नाम अगर बताहा तो कोई नहीं रहे। सही बात है संगवारी, आप मन समझ गए कि मैं बलौदाबाजार जिला के आदमी हूँ। ये धनेश और काका के जोड़ी कब करिस, कैसे टाइप में मीटअप होइस, कैसे टाइप में मुलाकात होइस, तेनो थोड़ा बता देवा। एक सपना है वो। काबर? मोर पास मिलिस वो ह। ओला महू बताए मोर दुख ला, वो बताइस ओकर दुख ला। अच्छा। दोनों जन हमन बढ़िया मजा के मिलेन, एक साथ हमन काम करेन, हैं? आज दोनों जन ऊपर उठ गए। अच्छा। आप मन उठाए हा, पब्लिक उठाए तब उठे, माफी दिया, उठ गए का। तो चला सगा मन, हमन बात कर लेथन आखिर धनेश साहू अउ काका के एक ठन 30 सेकंड के वीडियो शूट होए में कितना खर्चा लगथे, तो ये बात ला भी ओमन बताइन हे, एला भी देख लेवा। काका, आप मन जब वीडियो शूट करथव तो एक वीडियो के लिए कितना तैयारी करथव, कैसे टाइप में स्क्रिप्ट तैयार होथे, भी बतावा। बहुत मेहनत करे बर लगथे हमन ला। 30 सेकंड वीडियो के लिए। 30 सेकंड वीडियो के लिए बहुत मेहनत करे बर होथे, यहाँ तक कि एक टाइम भी गुजर जाथे। अरे दादा रे। ब्लॉकर अलग रही, फोटो कैमरा भी अलग रही, अच्छा। आईफोन भी अलग रहिथे, तीन तीन जगह रहिथे। तीन तीन जगह। तीन तीन जगह रहिथे अलग से। कै झन आदमी जात हे 30 सेकंड की वीडियो शूट करे बर? 30 सेकंड की वीडियो में शूट करे बर कम से कम सात आदमी रहिथे। अरे बाप रे। और लोकेशन पहले देखते और लोकेशन पहले देखे जाबो दिन के, ओकर बाद आके वीडियो शूटिंग करबो, तो कम से कम जितना पब्लिक रही, टेंट लगाना रही तो टेंट लगाबो, अरे दादा कम से कम एक वीडियो में 10,000 भी खर्चा हमन करथन। अरे दादा रे, तब जाके संगवारी हो पिक्चर बनथे। देख, 30 सेकंड पिक्चर के लिए काका बतावत कि एक दो दिन शूट करथन से, वो पिक्चर 2.5 घंटा के लिए कतेक प्रिपेयर तैयारी करे पड़त होही, तेन ला आप मन खुद गेस कर सकत हो, ठीक है ना? तब जाके बड़े बड़े वीडियो शूट होथे, ठीक है ना? काका मन के आज वीडियो पूरा मिलियन मिलियन में जाथे, मिलियन मिलियन में। अब कैसे टाइप में स्टोरी लिखथे, कौन स्टोरी लिखथे, ये बता दे थोड़ा। स्टोरी तो मोर भतीजा ही लिखथे स्टोरी। अच्छा। सलाह मोरो से लेथे, समय में कुछ महू बता देथंव ओला, नहीं? अच्छा। लेकिन आज के लड़का है, वो तेज दिमाग है ओकर। अच्छा। हैं? वो लिखथे स्टोरी, यही काका जैसे जैसे, अच्छा। तो मैं अगर काटना चाहा, नहीं बेटा, जैसे ऐसे करना चाहिए, तो मानथे भी समय मोरो गोठ ला। वीडियो बनाए से पहले अपन मुलाकात कर लेथव, कैसे हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ जी, अच्छा। मुलाकात बिल्कुल हमन करबो दोनों झन। कि काका जैसे, हाँ, जैसे, हाँ, महू कहिहां कि जैसे, जैसे होना चाहिए। अगर गलत रही तो काटही, गलत नहीं रही तो ठीक है चाचा बोलही, और दोनों झन मिलजुल के हमन काम करथन। तो आप मन देख लेव ना संगवारी हो, धनेश साहू काका कर वीडियो सिर्फ 30 सेकंड के शूट होए में ओमन के 10,000 तक के खर्चा ला उठाना पड़थे। इतना ज्यादा खर्चा हो जाथे, तभी तो ओमन इतना ज्यादा मिलियन मिलियन में व्यूज पाथे संगवारी मन, और इतना ज्यादा हमर छत्तीसगढ़ में पॉपुलैरिटी छाइन है। तो आप मन के एकर बारे में का कहना है? पब्लिक चाहत भी हवा कि पर्दा में देखतिन, 2 महीना बाद देख डारिहा पर्दा में। अच्छा, बड़े पर्दा में भी आने वाला लगा संगवारी हो, एक बहुत बड़ा ब्रेकिंग न्यूज भी होने वाला, ठीक है, बहुत जल्दी मन बड़े पर्दा में भी आने वाला है धनेश और काका के जोड़ी है। और आप मन के ये छोटे से वीडियो कैसे लागिस, और साथ ही साथ आप मन बता देवा धनेश साहू और काका कर कौन सा नवा फिल्म आए वाला है हमर छत्तीसगढ़ में, बहुत जल्दी पर्दा में नजर आही, ऐसे भी ओमन बोलिन हे, तो आप मन के पता होही तो आप मन कमेंट करके बता देवा। फिलहाल बर अभी मोके अपडेट नहीं मिलिस हे एकर बारे में। आप मन के अतेक सुघर सुघर खबर तो देथों, लेकिन सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब कर देवा। आप मन के पैसा नहीं लगे, सिर्फ दबाना लगेल, तो बगैर सोचे दबा देवा। आप मन के ऐसे ही वीडियो डेली के डेली देखना है तो सीजी की खबरी चैनल वीडियो देखते रहा और चैनल के सब्सक्राइब कर लेवा। तो सगा मन, आप मन के ये छोटे से वीडियो कैसे लगिस, अपन राय ला कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन में से ये भी बता देवा, धनेश साहू काका कर कौन सा नवा फिल्म आए वाला है हमर छत्तीसगढ़ में, और कौन कौन ये फिल्म के नाम जानत हा, ये बात ला भी कमेंट करके बताहू। तो मिलथन संगवारी मन अगला वीडियो में, मोके मत भुलाहू, मैं हूँ तुंहर सीजी के खबरी। जय जोहार।